संगवारी हो। तो संगवारी हो, रात के तो बहुत ज़्यादा पानी गिरे हे, रात भर गिरे हे। अभी तो फिलहाल छोड़े हे मौसम, लेकिन बहुत ज़्यादा हवा ववा चलत हे। आप मन देख सकत हो, अभी भी मौसम बने हे, का पता आज भी पानी गिर जाए। अउ संगवारी हो, आज हरे तिहार, का तिहार? नवाखाई के तिहार। नवाखाई के तिहार के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे अउ हार्दिक शुभकामनाएं हे। आप मन अच्छा से मनाओ नवाखाई तिहार ला और बढ़िया से मनाओ। हमू मन आज नवाखाई तिहार मनाबो, पर ये मौसम के कोई ठिकाना नहीं है, पानी गिर जाही लगत हे। बहुत ज़्यादा मौसम खराब है, पूरा अंधियारे है घनघोर। आप मन ये देख सकत हो, पूरा अंधियारे है ऊपर साइड, और रात में बहुत ज़्यादा पानी गिरे है। तो संगवारी हो, ये जो धान है ना, वो तैयार होवत हे। तो ये बाली ला आज हमन नवाखानी के दिन अपन देवी देवता में चढ़ाबो। ओकर बाद अब धान तो जितना ज़्यादा नहीं हो हे, त एक एक दो दो दाना ओला पूरा अपन परिवार के साथ मिल के, मिल बांट के खाबो। एक एक दो दो दाना जे जे धान हो गे हे ओला। अब होबे नहीं करे हे, त ऐसे करथे, बहुत जगह करथे, एक एक दो दो दाना में ही नवाखानी पर्व ला निपटा देथे। ऐसे कुछ नज़ारा है। ये भर्री धान हरे, जेला हमन अपन गांव देहात में हरूना धान कथन। आज नवा तिहार के दिन ना एक विशेष पौधा के ना बहुत ज़्यादा महत्व रथे। पहले रहा है, अभी तो उतना बहुत कम हो गए हैं, तो उतना ज़्यादा उपयोग नहीं करें ओला। पहले ज़माना में हमर पूर्वज मन वही पान में देवी देवता ला पहले चढ़ाए, ओकर बाद वही पान में दोना पत्तल बना के जो भी भात बना रथे ना, वो अपन परिवार के साथ मिल के खाएं। त वो पौधा मोला छोटे से हे, मिल गए हे, आप मन ला दिखात हूँ। और सेम मउहा के पत्ता रथे ना, वैसी टाइप के रथे। त संगवारी हो, ये हरे कोरिया पान, जेकर नवाखाई तिहार दिन विशेष महत्व रथे। पहले ज़माना में हमर पूर्वज मन एकरे दोना पत्तल बनाए और जो भी देवता मन ला चढ़ाना है, त यही पान में मतलब रख के चढ़ावय। त संगवारी हो, ये हरे जेकर पान हम कुछ ऐसे रथे, मोहा पत्ता टाइप के, सेम मोहा पत्ता टाइप के रथे, लेकिन थोड़ा एकदम यह मुलायम रथे। मोहा पान थोड़ा टाइट रथे, तेकर वजह से थोड़ा डिफरेंट हो जाथे, लेकिन सेम मोहा टाइप के। तेला आप मन देख सकत हव, ये एकर छोटे से पौधा मिले हे मोला। एकरा बहुत बड़े एक ठन पौधा रहिस, लेकिन वो बहुत मर गे शायद लगत हे। अउ ऐसे कुछ नज़ारा हे एकर। अभी तो ये फिलहाल नाने चुन हे, कभू दिन में बाढ़ही। त संगवारी हो, हमर साइड तो एला कोरिया पान कथन। त आप मन के साइड, अपन अपन साइड का का कथव ये पान ला, त कमेंट करके वीडियो में ज़रूर बताओ कि आप मन के तरफ एला का का कथें। अब संगवारी हो, मोला खेत डहन दे का मिले, देखो ये मस्त के फूल, लेकिन एला हमन डहन का कथन, झगड़हीन फूल। संगवारी हो, ये हरे झगड़हीन फूल, एला आप देख सकता, ऐसे कुछ मस्त डिजाइन से फूले हे, और थोड़ा अलग-अलग कलर से फूले हे। ये एकदम ज़्यादा लाल हे, अब ये हल्का लाल, हल्का वो हे, अब ये दे ऐसे कुछ हे, मस्त डिजाइन हे एकर। अब बहुत ज़्यादा फूले हे। ए हरे झगड़हीन फूल, एला कमेंट करके बताओ कि आप मन तरफ का का कथें। अउ संगवारी हो, ये देखो मोला का मिले हे, ये हरे ढेंस, ढेंस कथे हमर डहन, अउ आप मन डहन का का कथे तेन नहीं जानन दादा। ये ऐसे कुछ होथे एकर पेड़, अउ ये हा, एला ना साग रांधथे हमर साइड, साग रांधथे। ये पान ला इहाँ ले काट के हटा देथे, ये पूरा डंठल ला, एला सब्जी बनाथे, एला उबालथे, ओकर बाद कैसे कैसे करथे, हमन तो खाए नहीं हन दादा, बताथे, जानथे, साग रांधथे करके। अउ ये हरे ढेंस, अउ बहुत तीन चार ठन हे, एक साग के हो जाही एक जन बा। हमर घर तो कभू रांधे नहीं है, ते नहीं जाना ओतिक ला, लेकिन साग रांधथे एला, बताथे हमर गांव के मन, बहुत जगह रांधथे। ऐसे कुछ एकर ढेंस के हे, ऐसे पान रथे, ये पान ला नहीं, एला नहीं रांधे, बस एकर डंठल ला रांधथे। तो संगवारी हो, अभी जात हूँ मैं बिहाव, आज नवा तिहार के उपलक्ष्य में हमर गांव शादी के हरे, त अभी मैं जात हूँ शादी डहन, छेरी मन ला ला डारे हूँ, खाना वाना खा डरे हमर नवा सब खा डरे, त अभी जात हूँ मैं बिहाव, त मिलथन बिहाव घर में। पूरा सड़क खराब है संगवारी हो हमर गाँव, पूरा नाली है, नल जल योजना के तहत नाली बना देते हैं। हमर बस्ती में नहीं होथे, वहाँ देखा और पारा हे हमर गाँव के, तिहाँ शादी होत हे यादव घर के, तो मैं उहें जात हँव।